भोजपुरी सब भोजपुरिया श्रोतागण के जे भी हमसे प्यार करता जे नहीं के भी प्यार करत सबके प्रणाम करल बानी। का हाल बासा करतनी कि आप लोग बढ़िया होखम जा। और हम आपके भाई बेटा दोस्त जीजी तिवारी जी, हमरा मुंह में थोड़ा छाला हो गया जरा के निनाव कहल जाला, ऐसे हमरा बोलल नहीं खिंचात। हम सोचले ना रही कि आज हमरा 3 गो वीडियो बना देवे के पड़ी। मतलब जौन ना सोचले रही तौन हो गई, जौन चीज नहीं खे ओकरा के बढ़ चढ़ के बात बना दियल गई बा। हमार जौन ना चाहत रहे, हमार तो बस इतना मकसद रहे कि जब हम पिछला वीडियो बनैले रही कि ऐड लगावल गलत ना होला, ओमे मैसेज बहुत ज्यादा मिल रहे। देखिए हमारे तनी जबान भी लड़खड़ा रहा कहे निनाब एकदम हो गई ज्यादा कि हमें मैं आप लोग के ऐड के प्रूफ दिखाई। बहुत ज्यादा कमेंट में देखल कि ऐड नहीं लागल खेसारी जी के परदेसिया गाना पे, तो हम प्रूफ दिखा देम आप लोग। कि हमरा हम इस वीडियो में जो बनैनी है कि ऐड लागल बा खेसारी लाल यादव जी के, ओमे हम बात का कहल चनी आप ना समझनी है, जब कुछ और समझ जाते हैं। जब भरसक आप लोग के समझावे केहू भी आप लोग अगर समझदार होखम जा, जे आप लोग खेसारी जी के फैंस कहे नहीं जाए, नाम पे भोजपुरी के 2 भाग में बटले बन जा, खेसारी या पवन जी के फैन ऐसे बटले बन जा, तो केहू समझदार होके तो ऐसा भाई लोग थोड़ा समझा दीजिए आप लोग कि हम कहल का चाहता नहीं। आप लोग समझत कुछ और बन जा, आप लगे खेसारी लाल यादव जी के विरोधी मतलब आप लोग बना देनी जा। अरे हम खेसारी लाल यादव जी के इतना प्यार करे नहीं, उनका के माने नहीं, उनका से उनकर गाना सुने नहीं, उनका डांस पसंद करे नहीं, उनकर कॉमेडी अच्छा लगेला, हर एक वीडियो आवेला देखे नहीं, रोज हमारा वीडियो प्ले होला, उनकर गाना सुने नहीं, सैड सॉन्ग से निरवा ये जान अलगा करा दी, अभी टीएफ से आइला, ये सब गाना हमारे काम करे नहीं जाए, सब गाना प्ले होत रहेला, सुने में मजा आवेला। कहाँ से का बात हम का कहनी आप लोग ना समझ नहीं आ जा। अब में बहुत ज्यादा लोग देखनी डिसलाइक भी काफी आप लोग कैले बन जाओ में, तब ये डिसलाइक करके का साबित कर चाहता नहीं कि मतलब हमारे जमाने मतलब यह नहीं चाहता नहीं कि हमारा आवाज मतलब बंद कर दी जा कि हम ना बोली। तो सही के सही बोले हम सीखल बनी, या गलत के गलत बोले सीखल बनी। चाहे वो मोदी जी होखस, चाहे खेसारी लाल यादव जी होखस, केहू होके गलत करी तुमका गलत बोलाई। काहे कि लोकतंत्र भैया का कहल जाला, लोकतंत्र एजा केहू के दादागिरी ना चली। ठीक बनू कलाकार ह लोग तो ये सब करे ला लोग ना, लेकिन आप जैसा लोग ही आगे बन जाए, जैसे उनको से ज्यादा आप लोग मतलब बड़ आदमी हो गए बन जाते, समझी जा। तो प्रूफ दिखाई अगल बगल आप लोग के प्रूफ। अब शायद शुरू में लोग के लगी, एडिट कैला के बाद पता चली जौन भी हमारा वीडियो आइल बाटे, हम ऐड खुद चलत देख ले बानी। खान सर के वीडियो हम भी देखे नहीं, आप लोग जानते हो हम जा, उनका पर चलत रहे वीडियो, भोजपुरी गाना के तो छोड़ी उनका पर चलत रहे स्क्रिप्टेबल ऐड। हम इससे ऐड के प्रूफ ना देखनी है कि हमारे मकसद ना रहे खेसारी लाल यादव जी के नीचे देखावल। हम बात कहे ए आई रही कि वो लोग के जवाब देवे आई रही जे कहत रहन के ऐड लगावल गलत है, और ऐड से जौन व्यू आवेला वो फेक होला, ओकर रिकॉर्ड ना मानल जाला। इहे बात न होत रहे जब पवन सिंह के मोहब्बत बेचाता वो गाना हम बतैले रही, ओकरा विरोध में बहुत ज्यादा जे आप लोग के गुरु जी बालो ऐसा भड़कावे वाले लोग ऐड गलत अश्लीलता होता होता से हम कहले नहीं कि अश्लीलता फसलीलता कुछ ना है। आपके जौन नहीं देखे के आप मत देखी। आपके जब अश्लीलता कैसन बताई ना, अश्लीलता एहू का वीडियो बनावे कैसन अश्लीलता, वो वीडियो के 3 मिलियन व्यू कहाँ से आ जाता। जब अश्लील वीडियो बांटे तो व्यू इतना मिलियन कहाँ से आ जाता, और अच्छा गाना पे व्यूए नहीं खेल। जवाब दी जाना, क्या जवाब हम सवाल कड़वा पूछ रहा बानी, उस सवाल पूछ रहे जब पूरे भोजपुरी इंडस्ट्री में केहू नहीं खे पूछे के हिम्मत करत। लेकिन हमारा भोजपुरी बचावे के बा, हमारा भोजपुरी के पक्ष में बात करे के बा। चाहे ओकरा अगर उ भोजपुरी के खिलाफ केहू भी कर रहा, जैसे भोजपुरी बदनाम हो रही है, भोजपुरी बर्बाद हो रही है, चाहे पवन सिंह होगा, चाहे खेसारी लाल होगा, चाहे आज के स्टार होगा, खराब करियन तुमका खिलाफ हम हमें भी हमारा के पवन सिंह के फैंस खेसारी लाल जो बटले बन जाए वो लोग सपोर्ट करता लोग, केहू ना सपोर्ट। कल जाके हम पवन सिंह का वीडियो बनाए तो शायद वो लोग यह बात कही लो, लेकिन वो लोग के भाई लोग भी हाथ जोड़ के ये कहम कि गलती केहू करी, हमार भैया मकसद ये बात जुड़ी जा, हमारा सपोर्ट तभी करम जा, हमार मकसद बा भोजपुरी के बात करी। आप कलाकार नहीं, कलाकार बन के रही, अच्छा अच्छा काम करी, बिल्कुल सपोर्ट करम जा। तो इस सब हमारे बात का रहे कि हम ऐड लगावे के बाद शुरू करें, तो समझदार आप लोग हैं का, मतलब का पागलपन बाटे। प्रूफ तो आप देखते हो मैंने उन्हें सब देख ले बन जा, प्रूफ मांगते हैं जा, आप लोग हद कदे नहीं जानू तब हमारा देखावे का पड़ल है। और डिसलाइक के जहां तक बात बाप 1 लाइक भी ना करम फिर भी हम वीडियो बनाए, क्या हम वीडियो बना रहा बानी केहू के कहला पे ना, ना ही केहू के सिखौला पे। 2015 से भोजपुरी इंडस्ट्री में काम कर रहा बानी, केहू के कहला सिखौला से ना, भोजपुरी से खुद प्यार है। भोजपुरी में एगो नया चीज ले, भोजपुरी साहित्य। अब तक खाली गाजाना बजाना नचनिया गवनिया ये सब चलल बानू, भोजपुरी में साहित्य नहीं खे। यही से संविधान में भोजपुरी के 8वीं अनुसूची में भाषा नहीं जगह नहीं खे मिलल, जबकि हमनी के मैथिली के कौन भाषा वगैरह के मिलल बाटे, लेकिन भोजपुरी के नहीं खे मिलल। काहे? काहे के गाना बजैला और फिल्म बनेला से कोनो भाषा के मान्यता ना मिलेला।
खाली भोजपुरी एगो बोलचाल के भाषा है, भाषा के दर्जा भी नहीं खे मिलल संविधान में। कभी पता करम जा तब पता चली, ओकरा खातिर लड़ाई चलेला दिल्ली में, उमें भोजपुरी में साहित्य नहीं खे। आपके भाई ऐसा ही नहीं बोलत बा भैया, आप लोग जे भी बानी जा अभी छोट छोट हमारे जान रही है गाली गलौज करत लोग बहुत कम उम्र के बानी जा। हम खुद भोजपुरी के अब तक 10 कविता लिख चुकल बानी, लिख के रखले बानी, आवे वाला दिन में आप लोग के बीच में प्रस्तुत करम। हमारा शौक बा लिखे का, हमारा शौक है, सबसे पहले का हमारा शौक हटे लिखे, राइटिंग, चाहे गाना लिखल होके, चाहे कविता लिखल होके, चाहे कहानी लिखे होखल। बहुत कुछ में भी जानकारी लेवे के बाटे, लेकिन कविता तो आदमी मन के चीज है, बचपने से आदमी लिखता। सिंगिंग तो बाद में आइल बाटे, आ सिंगिंगों से पहले हमारी यही काम आई रहे, न्यूज उज आपके बनावल, आप लोग के इंटरटेन कइल। तो ऐसा कुल आरोप मत लगाई जा, ठीक बा, ये गलत बात बा। समझावल का चाहता नहीं, आप वो समझे जा। प्रूफ आप लोग देख ले, बस सब लोग प्रूफे दिखावे खातिर आई नहीं, वीडियो बनावे के पड़ेगी। हमारे एकदम समझी के हालत खराब बा, मुंह के बोलल नहीं के जात, लड़खड़ा रहा। आप लोग सब दिन पिछले वीडियो में देख ले हो जा। हम ई वीडियो में इतना देखनी है खेसारी लाल यादव की वीडियो बनावे के, क्यों में ई और कुछ लोग जातवाद के भी बात करे लागल है। हद बा, कहाँ दुनिया कहाँ जा रहा, कहाँ भी मानसिकता में भरल बनी जा। तो ये सब कुछ नहीं गए। आप चाहे कतनो हमारा पर आरोप लगा ली, चाहे जौन कर ली, हमारा पता बा कि आप लोग रणनीति का हो रहा बा, आपके पीछे जब बैठ के चाल चल रहा बा, हमारा का पता बा, हमारा सब पता बा। तो आरोप लगाई क्या कमेंट में आप लोग इतना उल्टी कर देंगे, कमेंट पढ़त वक्त माथा चकरा जाता। ये सब अब कमेंटे हम ना पढ़म समझे खातिर, लेकिन जवाब आपको देवे के नहीं है। हमारा काम का बा बैक टू बैक वीडियो आवत रहे। अभी अश्लीलता पर वीडियो आई, बहुत जल्दी अश्लीलता पर वीडियो हमारा भी ऑलरेडी। हम खुद जो चैनल खोले रहे वो दिन 50 टॉपिक लिख के रख दिले बानी, 50 टॉपिक जौन भोजपुरी पे। ये तो बीच बीच में विवाद होके लागल बात एक इस सब के बात का जौन बीच में आई आप लोग कह जाए। लेकिन चाहे चैनलवा खोले से पहले पहले से भी हमारा कई गो माइंड में रहे कि हमारा एगो चैनल खोले के बाटे, इस चीज के लेवे के बा। लेकिन जरूरत अब देखनी है कि हद हो गई बा। लॉकडाउन चला तो हमू फ्री बानी, गाना रिकॉर्डिंग सब बंद बाटे, तो शुरू हो गई हाटे। आपके ऑलरेडी 50 टॉपिक हमारा भी बाटे, ऐसा विवाद होके चाहे ना होके, हमारा भी ऑलरेडी 50 टॉपिक बाटे जौन कि आप लोग के बीच में लाके हमारा बोले के बाद, बात करे के बाद, आप लोग के बतावे के बाद, कुछ विचार विमर्श करे के बाद, कुछ सवाल पूछे के बाटे। चलिए ध्यान रखी जा। बाकी आप लोग ऐसा कुल आरोप मत लगाई जा। और खेसारी जी के खिलाफ हम नहीं बोलत, केहू के खिलाफ नहीं बोलत। हम भोजपुरी के फैन हैं, हम सब कलाकार के प्यार करें, चाहे जे आज से गावे शुरू करस, चाहे स्टार बढ़े। और वो हमारे काम बोलेला, कहीं भी देख ले हम कहीं विरोध नहीं की कैले, नहीं के खिलाफ करे बनी। आप हिस्ट्री उठा के देख ले, तभी जो कर रहा बनी बात समझी जाके पॉइंट हम का कर रहा बनी। बोले ना जाए, दोनों वीडियो आप देख ली खोल के। पवन सिंह के मोहब्बत बेचा तो मैं क्या कले रही, खेसारी जी के जो अभी कहीं ऐड चलते में देख ली क्या कले बनी। जात बात के समझी जाके कहत का बनी हम, ऐसे मतलब पागलपन ही ना, छोट छोट बच्चन के समझाओ जाला, समझ जाला। बाकी आपके अब समझिए चाहे ना समझिए, आपके कमेंट के हमारे रिप्लाई दिलाए काम नहीं है। हमारा काम बोलिए अपन काम हमेशा करत रह। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।